नमस्कार। रह सबके चैनल पर हार्दिक स्वागत बा। यहाँ भोजपुरी माटी के मिठास, किताब के समीक्षा आ जिंदगी खातिर बढ़िया सुझाव मिलेला। आज हमनी के चर्चा करब जाए वो खास किताब पर जेकर नाम बा विंग्स ऑफ फायर। ई किताब मिसाइल मैन भारत के पूर्व राष्ट्रपति डॉक्टर APJ अब्दुल कलाम के आत्मकथा बा। ई किताब उस सपना संघर्ष के कहानी बा जे हर आदमी के प्रेरित कर सकेला कि कैसे सच्चा मेहनत और लगन से जिंदगी में ऊंचाई पर पहुंचल जा सकेला। विंग्स ऑफ फायर खाली वो किताबें नहीं के, ये हमने के सिखा रहल बा कि जिंदगी में कैसे बड़ल सपना देखे के चाहिए और वो सपना के कैसे हकीकत बनावे के चाहिए। चल जाओ जान जाओ किताब में का बा। पहला बा कि डॉक्टर कलाम के सादा बचपन के बारे में बतावता कि वो गांव में दक्षिण भारत के एगो छोटा सा रामेश्वरम जगह में रहन। उनकर परिवार बहुत साधारण रहे, उनका पास बहुत कुछ संसाधन ना रहे, लेकिन उनका शिक्षा के महत्व शुरू में ही समझ में आ गई रहे। वो अपना परिवार के सपोर्ट से पढ़ाई में मन लगावत हन और सीखे के कोशिश करत हन। वही कहता कि चाहे जिंदगी में कोनो भी परिस्थिति होके हमने के पढ़ाई पर, सीखे पर, अपना लक्ष्य पर जरूर ध्यान देवे की चाहिए, तभी जाके हमने के आगे बढ़ सके। फिर कहता रहे संघर्ष तो सब कोई के जीवन में आवेला, उनके जीवन में आयल बा। कहते कैसे कैसन मुश्किल संघर्ष आई ये किताब में बड़ी विस्तार से वो बतौले बारे। वो खुद कहता रही कैसे वो कठिनाई से दूर करे की कोशिश करत रही, कैसे ओकरा से हम आगे बढ़ते हैं। आकर ये बा कि हमने के मुश्किल समय के हारे के ना चाहिए, संघर्ष से हमने के आगे बढ़े के उपाय मिलेला। सभे बढ़ल बा, रोगो सभे बढ़ सके। फिर कहता रहे वैज्ञानिक कैसे वो बनले, भारत के मिसाइल प्रोग्राम के कैसे वो जोड़ले। वो कहता रहे कि DRDO जैसा संगठन में काम कैला से हम मिसाइल टेक्नोलॉजी में आगे करे खातिर उस दिन रात मेहनत कैले। आ एकरा चलते वो अग्नि, पृथ्वी, त्रिशूल जैसा प्रोजेक्ट के सफल बनले। आज हमनी के देश मिसाइल में जौन भी आगे बा ओकरा में उनकर बहुत बड़ा योगदान बा। तो ये कहता कि चाहे हमनी कोनो क्षेत्र चुनी जा, अपना लक्ष्य पर अगर डटल रह जा आ काम के लगन से पूरा करब जा तो बड़ा बदलाव आ सकेला अपना जीवन में भी, अपना देश खातिर भी हमनी को बहुत बड़ा कर सकेंगे। फिर राष्ट्रपति बने के सफर के चर्चा कैले बड़े कि कैसे वो आम आदमी से राष्ट्रपति बनले। राष्ट्रपति बनला के बादो उनकर जीवन बड़ी सादा रहे आ हर वर्ग के लोग से जुड़ल रहत रहन। वो युवा लोग के बड़ी प्रोत्साहित करत रहन आ कहत रहन कि कैसे सपना देखे के बा, कैसे सपना हासिल करे के बा। उनकर जीवन पूरा प्रेरणा के स्रोत बा। फिर कहता रहे कि सपना उनके ही बात कहल ह कि सपना वो ना ह कि जे रात में सुतला पर आदमी देखेला, बल्कि सपना वो ह कि जेकरा से आदमी के नींद गायब हो जाला। ई लाइन अपना प्रेरणा कहता देता कि बिल्कुल हमने के अपना सपना देखे के चाहिए, तो दिन में भी वो सपना के पूरा करे के हिम्मत रखे के चाहिए। शिक्षा आ प्रेरणा की स्रोत बा ये किताब में हर आदमी खातिर कुछ न कुछ बा। आ वो कहता रहे कि शिक्षा ही हमने के असली ताकत बा जौना से हमने के जीवन के बना सके नहीं जा। आ मुख्य तौर पर अगर देखल जाए तो ये किताब हर आदमी के पढ़े के चाहिए। इससे बहुत प्रेरणा मिली, अपना जीवन में सकारात्मक बदलाव लाई, आत्मविश्वास के शक्ति लाई आ जीवन में जो संघर्ष चल रहा बा ओकरा से लड़े के क्षमता भी आई ये किताब से। आ ई सपना करे खातिर बहुत बड़ा प्रोत्साहित करता ये किताब। एकरा के हमनी के जरूर पढ़े के चाहिए। हम आशा करब कि रह सब किताब के पढ़े के कोशिश करब जा और लोग के भी किताब पढ़े खातिर प्रेरित करब जा, ताकि सबके जीवन में कुछ ना कुछ बदलाव आवे आ सब कोई के जीवन आगे बढ़े। यहाँ तक सुननी रह सब। बहुत बहुत आभार, धन्यवाद।